राधा स्वामी। प्रेमियों, सत्संगियों, देखो, यो इस जगह सतगुरु की दया तै तीसरे चौथे दिन सत्संग करवाए ले, तो उनकी मौज बिना सत्संग कोनी करवाया जा। तो सतगुरु की दया तै जो बोल्या जागा, करया जागा, तो सतगुरु ए करवावै सै, आपां नै क्याहें का भी कोनी बेरा। आपां नै इतना बेरा सै, आप ए उनकी शरण में बैठे सां अर आगे बैठ जावां सां, जो करवाणा होगा तो सतगुरु करवावैगा। यूं कहा नहीं, गुरु बढ़ाए सब बढ़े, बल कर बढ़्या न कोए। बल कर बढ़े थे हिरणाकस बरगे, जड़ां मूळ तै दिए खोए। ए इंसान, इंसान के कर देगा? इंसान तो द्वेष, ईर्षा, निंदा, चुगलियां में रह। अर सतगुरु कह सै, इंसान, यो बखत मिल्या सै, बहुत कीमती सै। इस बखत की कदर करो। अर हमें के करांगे, हमें न्यू सोचां, बोल्या टेम पास हो जाएगा। टेम पास करण की खातर तन्नै यो चोळा कोनी मिल्या था। यो बहुत कीमती चोळा सै, जिसनै मिल्या सै नी, उसनै तो कदर कोनी। और इसकी खातर तो देवी देवते बड़े बड़े ये तरसैं सैं, माणस चोळा मिल जे, एक करके मिल जे। और ये मिल्या सै जिननै जो भी आया था संसार में, यो कर्म करया था। जो आया था नी, उन्हें यो के काम करया था? सत्संग ही तो करया था। सत्संग कोई छोटी चीज कोनी। जिसनै भी सत्संग मिल गया, सत्संग के सै? सत्संग कोई नाच कूद, गाणा बजाणा यो कोनी। सत्संग तो हमारे अंदर में सारी हाण हो सै। क्यों, हमें उसका संग कोनी करदे, इतना हमनै सत्संग का पता कोनी। जिसनै भी पता लाग गया, उन्हें किसे की भी परवाह कोनी करी, ना भाई की, ना परिवार की, ना कुटुंब कबीले की, किसे की भी परवाह कोनी करी। देख लो मीरा बाई गैल के हाल होया था, के परवाह करी उन्हें? देख लो, चाहे कोई भी लाग्या इस मार्ग पे, फिर मार्ग पे यो सै, स्याणपत सै नी, या छोड़नी पड़ेगी। या तो हमें छोड़ां कोनी, हमें न्यू सोचां भाई, हमें न्यू कर ल्यांगे, न्यू कर ल्यांगे, कुछ भी कोनी बणेगा। तो हमें उनकी शरण में जाके न उनका शरणागत हो जाओ, कुछ भी ना करियो। 5 मिनट, 10 मिनट थारे पर बैठ्या जा तो बैठियो, नहीं ना भी बैठियो, तो हमें उनकी शरण में रहियो। तो हमें उनकी शरण में रहोगे न जी, तो हमनै इस चीज का पता लागेगा, सतगुरु के सै, तैं के सै। तेरा पता लागण लाग ज्यागा, ए इंसान, तैं बहुत सब कुछ है, तैं सै, तैं वो परमात्मा का रूप सै, तैं अनजान बण के नै भोळा बण रह्या सै, अर इन विषय विकारां में लाग गया। इनका मन्नै पता कोनी था, इस रस्ते का किन बताया? यो सतगुरु बताया, ए इंसान, तेरे में पावर सै। तैं न्यू कह सै मेरे में पावर कोनी, क्यों कोनी? सब नै बेरा सै दूध में घी सै। न्यू तो देख, हाथ मारोगे तो लिकड़े कोनी। उसती किस तरह ताता करोगे, जमाओगे, रड़कोगे, फिर देख उसमें घी लिकड़ेगा कोनी। तो परमात्मा भी तेरे अंदर में सै, वो बतावैगा सतगुरु। देख, कितना उसती रड़क्या था, ताता पाणी गेरया, जमाया, इसे तरह तेरे अंदर में सै। तो वो शक्ति सै नी, म्हारी सुत्ती पड़ी सै। और जागृत कौन करेगा? सतगुरु करेगा। ए इंसान, इस रास्ता सै नी, यो रास्ता हमें पकड़ राख्या सै, यो तन्नै छोड़ना पड़ेगा। कह नी, ऊ रस आवै तो यो रस नी भावै। फिर तेरा धक्का तै यो फिक्का पड़ जेगा, तन्नै करण की जरूरत कोनी। जिस तरह इब हमारे पर संसार कोनी छूटदा नी, संसार कितना मीठा लागै सै। इब न्यू कह दें संसार झूठा, झूठा कोनी। हमें झूठा तो उनके लिए था जो इस में तै लिकड़ गए। लिकड़ेगा कौन है? लिकड़ेगा वो है जो सतगुरु की शरण में चालेगा, उनका पल्ला पकड़े राखेगा। क्यों कह दिया कबीर साहब, घर फूक्या आपणा, लुक्का लीन्या हाथ। ताईं का घर फूक दे चला म्हारी साथ। ए इंसान, यो घर फूक तमाशा सै। जो भी आया था संसार में, उन्हें करके दिखाया था, करके दिखाया था। न्यू कोनी, बातां का मार्ग कोनी सै, यो तो करणी का मार्ग सै। तू करदा जागा अर ज्यूं ही तू उजळा होंदा जागा, इसा उजळा हो जाएगा तू, किसे कै भी बंधै कोनी। इब हमें बंधे खड़े सां, भाई बंध, कुटुंब, कबीले के, परिवार के, बंधणा था किसके? इंसान, तै भरम था तेरा, यो कोई भी कोनी। संसार के में सारा धोखा सै, धोखा सै। इस रस्ते चालेगा नी जी, ये तेरे दुश्मन हो जाएंगे, चालण कोनी दें। कोई न्यू सोचेगा राम का नाम ले ले, राम का नाम बहुत औखा लिया जागा। औखा उनके लिए सै जो करणा कोनी चाहते, औखा सै। नहीं तो घर में रह, कमा के खाओ, पर धन पर त्रिया तै नेह ना लगाओ। असल में घर भक्ति या सै। घर में प्रेम होगा तो स्वर्ग का बास हो जाएगा, अर घर में जूत बाजेगा तो न्यू बता, मन भक्ति की सोचांगे घंटे, 2 घंटे में ध्यान में बैठ्या, के बैठ्या सै, तेरा ख्याल ओड़े जागा, तेरा ख्याल ओड़े जागा। जिस टेम पे तू ध्यान में बैठेगा, ख्याल तेरा देखिए हटे कोनी, ओड़े जागा। चाहे कोई भी चीज ज्यादा हो, वो आए काम करेगी। म्हारा मन सै नी, मन दे किसने राख्या सै? मन देणा था सतगुरु ने अर दे दिया उनने। तो उनमें फंस्या खड़्या सै, तू लिकड़ नहीं सकेगा। लिकड़े कद गा, तन्नै ज्या जुगती लेणी पड़ेगी। जुगती बताओगा सतगुरु, न्यू कोनी ध्यान में बैठणे तै होगा नहीं। तै ऐसे ऐसे इन तै हटणा लाग जेगा, तन्नै पता लागण लाग जेगा तेरा। क्यों कह नी, पांच नाग 25 नागणी, सूंघ तुरत मरी। मोय दीनी सतगुरु अमर जड़ी। उस जड़ी का जहर अगर एक बारी भी पान हो गया ना तन्नै, एक बारी भी, जी तन्नै पता लागेगा। इब कहा नी, विषयन तै जहर है उदासा, परमार्थ की जा मन आशा, धन संतान परीत नहीं जाके, उसका फेर परीत उसका कोनी रवै। इब तो हमें स्त्री के, पुरुष के, भाई के, बंध के, कुटुंब के, कबीले के, इनके गुलाम सां। क्यों गुलाम सां? मन सै नी म्हारा, उसका आशिक सै। हैं, आत्मा का मन फिक्रे कोनी, ना बेरा मन के करणा था। इंसान तू के कर रह्या सै, तेरी खबर ए कोनी। तेरे में वा पावर सै, तेरे में वा शक्ति है, तैं जगा सकै। जो कोई आ था इंसान ने तो थे वो, फिर तेरे में कौन सी कमी सै? हमें क्यों करदे कोनी, क्यों कोनी करदे? मन के गुलाम सां, एक करके तो बिरे उठेगी, फिर बिरे उठेगी, फिर उल्टाए मन फिर तन्नै धकेल देगा। न्यू कहेगा ना यो कोनी बने, फिर हमें उसके बहकाए में फिर लाए जावांगे। कह नी, बिरे बिराग बिना तो भक्ति होए कोनी। जिसे का बिरे नहीं होगी, उसका बिराग कुकर हो जाएगा। बिराग नहीं उठेगा तो भक्ति नहीं कर सकता। जिसका भी बिराग उठ्या था नहीं, उसमें ना किमे दिख्या है कोनी। यो तो ऐसा प्रेम उठेगा उसके अंदर, तो उद्गार उठेगा प्रेम का। जिसका भी प्रेम उठ्या सै नी, वो प्रेमी किसे की परवाह कोनी करी। देखो, प्रेम होया था लैला मजनू का, सस्सी पन्नी का, हीर रांझे का प्रेम तो उनका था। जैसा प्रेम मजा सतगुरु ते तेरा हो गया, तो उसते हटा कौन देगा रे? वो उन्हें परवाह, उन्हें कोनी माननी थी, तै परवाह किसकी मानेगा? सतगुरु न्यू कह सै, आ प्यारे, मैं समझाऊं, रूप हमारा न्यारा। ए इंसान, वो रूप न्यारा सै। जै एक बारी भी लिख लेगा नी, फिर लिखेगा जिद देऊ नी मैं सारा, मैं सारा नहीं दूंगा नी। इतने ताईं तू उस रूप कानी चाल ए कोनी सके, चालेगा कुकर? तन्नै इस चीज का बेरा ए कोनी। ए इंसान, तू चाल किस जगह रहा सै? हमें अगर सतगुरु कानी एक डिंग भी धर देंगे नी, एक डिंग, तो सतगुरु तेरे कानी आठ डिंग धरेगा। और तू आठ भी डिंग धर देगा, तन्नै सतगुरु गोड्या में ले लेगा। जिसने भी धरी थी, उनने दूर कोनी पाया। कहा नी, नेड़े बोवे, नेड़े निपजे, कटे कालजे में फांसी, मन मेरा हो जा रे नगरिया रे वासी। ए इंसान, एक बारी भी तू उसका वासी हो जाएगा नी, जित तन्नै बेरा पटेगा तू किस नगर का वासी सै। इस नगर का वासी नहीं सै तैं। इसका में तो काल माया का खेल सै, मन माया की फिरे है दुहाई, इसमें और किसे की भी कोनी। मन और माया, माया के गैल हम पड़ रहे सां, मन म्हारा काम कर रहा सै। आत्मा का तो हमन कोई फिक्र ही कोनी। इंसान आत्मा का फिक्र करे, या इस खोळिया मिल्या सै इसती, इसमें लिकड़ सके सै नी, और कोई बारणा सै कोनी। क्यों, सतगुरु मिल गया अर तन्नै आच्छी जगह जलम मिल गया, फिर क्यों कोनी करदे हमें? फिर हमें घबरावां सां, घबरावां किसते सां? हमें दूसरयां ते घबरावां सां। नहीं, वो घबराणा छोड़ दे। जिन भी इस रस्ते चाले थे नी, उन्हें परवाह कोनी करी। फिर तेरे रस्ते आगे आगे खुलण लाग जाएंगे। जिसने भी यो रस्ता खुल्या था नी, वो चाले थे इस मार्ग कानी, वो चाले थे तो फिर उन्हें परवाह नहीं करी, किसे की भी परवाह कोनी। हमें परवाह करां सां, हमें यो सै नी शरीर है, इसकी भी परवाह छोड़नी पड़ेगी। जिसने भी इस शरीर की आस छोड़ दी नी, कोई आस नहीं इसकी भी, यो बचो या ना बचो। क्यों कह दिया था, जिन भी पाळा जीत्या था नी, उन सिर धड़ की बाजी लगाणी पड़ी थी। अगर यो रस लेणा सै तन्नै, जिसने भी लिया था, क्यों कह दिया, पीपा साहब जल में कूद गए थे, करी थी बहुत ठडाई। ओ नर पाळा जीत गए, जिन सिर धड़ की बाजी लगाई। इंसान, तैं सिर धड़ की बाजी, कै जन्म हो गए तन्नै, यो काल महाराज नै शीश देंद्यां नी, एक शीश तो तू सतगुरु नै दे के देख ले, फिर तन्नै बेरा पटेगा, इस शीश दे का के तन्नै आनंद मिलेगा। ओ आनंद सै इस संसार में किसे नै भी कोनी मिल्या, ओ तन्नै मिलेगा, ओ सतगुरु देगा। जिसनै भी मिल्या था, उनके जुग जुगां ते ओ जुए थे। आज भी अमर अजर, आगे भी, चाहे कितने जुग बीत जाइयो, ओ कदे मरे ही कोनी। क्यों, शब्द ना कदे गया ना जावे। और कौन, नानक, दादू, पलटू, कबीर, जो भी आया था, वो शब्द रूप तो थे। वो शब्द रूप तै सै, तन्नै प्रगट करना पड़ेगा। जो भी आया था, उन्हें प्रगट करया था। क्यों कह्या था, जिन भी करया था नी, प्रगट कर दिया नी, तन्नै ताण पड़ेगा। ताण के पड़ेगा? हमनै यो संसार तै मुंह फेरना पड़ेगा। संसार तै मुंह फिरे कोनी महाराज, संसार तै मुंह फिरे कोनी। इसका में स्वार्थी सौदा है सारा। महाराज, जितने ताईं बूढ़ा नहीं होगा नी, इतने स्वार्थ है। और बूढ़ा होए पाछे तन्नै एक पासे छोड़ देंगे, यो कह देगा, कोई काम का ही कोनी रहा। इनसे सदा छाती फूकी वो करया था नी, उसकी कोई लबास कोनी रहेगी। फिर इन्नू कहेगा, कद करया था इन्नै, कौन कोनी करदा? और बात भी सही सै, कौन कोनी करदा, किसकी खातर करे सै? यो बहम सै, मैं बेटे पोत्या की खातर करूँ, कोई किसे खातर कोनी करदा, अपना कर्म हो भी ल्यावै सै। अरे तू सात पीढ़ी की के ओट राखी सै, ठीक सै, तैं वो पैदा कर दीने बच्चे, उनकी पालन पोषण करे, पालन पोषण कर, तैं इस उम्र में भी लाग गया नी, 50 साल का भी हो जाएगा। अरे फिर भी चाहे कोई भी हो, 50 साल पाछे तो गवर्नमेंट भी उसकी पेंशन बना दे सै। तैं सारी जिंदगी के ओट राखी सै इनका करना, तैं भी तेरे के लिए भी कर ले, आपके लिए कोई मतलब भी कोनी। आपके लिए कुकर करेगा, मेरा, मेरा, मेरा कर दे, उम्र बीत जेगी सारी, किसे का भी कोनी बण्या। सोने के थे महल, रूपे के छाजा, वो भी छोड़ चल्या नगरी का राजा। ये इंसान वो भी छोड़ के चले गए। इसे तरह तैं चल जागा, रवे कोनी इसमें, ना तो कोई रह्या और ना कोई रहेगा, तो फिर क्यों कोनी करदे हमें? क्यों कोनी करदे हमें? इसके गुलाम हो रहे, सब मन के गुलाम हो रहे। मन तन्नै चालण कोन दे। या तो विधि तो हमनै सतगुरु बताई, जिद बैठे सो आड़ै, नी और कोन बैठ्या कोई। या विधि किन बताई? सतगुरु बताई, तो हमनै पता लाग गया, यो चोलिया, यो खोलिया बार बार नी मिलण का। म्हारे पर ध्यान समाधि तो कोनी बणे, हम इन विषयां ते तो परे नै हट जावांगे। जो संसार का में इसे इसे नशे पते चाल रहे सैं, इन ते बच जावांगे। कलयुग का में वो तप साधना ये कोनी करनी। क्यों कोनी करनी? वो टेम था, कदे हाड में प्राण होया करदा, ध्यान साधना होया करदी। क्यों? लाख लाख बरस की उम्र होंदी, ध्यान योग होया करदा, ध्यान योग दिमक से ही चढ़ जांदी। आज वा टेम नहीं सै। फिर आ त्रेता, कदे द्वापर आया, उनमें कदे होम यज्ञ चाल पड़्या, कदे मूर्ति पूजा चाल पड़ी। कलयुग तो एक सिर्फ केवल नाम आधार है, जिसने भी नाम मिल गया, उसका आधार मिल गया। आधार मिल गया, इब नाम मिल्या सै, हमनै उसका आधार ही मिल्या सै। और नाम पर चालांगे नी, जिद आगे नाम मिलेगा। नाम अनामी सै, उसका कोई नाम कोनी। जिन भी प्रगट करया, वो नाम धरया गया। नी, अनामी में तो पहली था, पैदा नहीं होया था, कड़े था? अनामी में तो था। पैदा होंदे तेरा नाम धरया गया। इसे तरह वो नाम सै, इस रस्ते चालेगा, यो तन्नै एक सीढ़ी पकड़ाई गई सै। ए इंसान, इस सीढ़ी पर चालेगा, जिस तरह बच्चा चाले है, तन्नै नाम मिल जाएगा, यो नाम बनाटिक में लिकड़ जाएगा। क्यों कह दिया? जाप मरे, अजप्पा मरे, अनहद भी मर जा, सुरत समानी शब्द में ताई काल नहीं खा। तै शब्द का रूप सै, तै अनामी में था, अनामी में जागा, उसे घर का था, उस घर में इसमें आ रहा है, यो नकली सौदा सै, इसमें आ रहा सै। जिस तरह लड़की की शादी हो जे सै, फिर देख आपके सासरे चली जा सै, इसे तरह तेरी सुरत एक बारी भी चली गई नी, फिर बोहड़ के न पीर मां आण के सोचे कोनी। इसे तरह लड़की चली जाए नी, पाछे देख लो घर के रीझेंगे, एक बारी आ जा, बोले कुकर आ जाऊं, मेरा यो काम सै, यो काम सै। इसे तरह पाछे असली घर मिल जाएगा नी, जित तन्नै बेरा पाटेगा यो नकली घर सै। हमें क्यों कह दिया, बच्ची हो सै इतने गुड्डिया खेले सै, हैं, टाबर रहेगा नी इतना, हमें टाबर सां, चाहे बुढ़ा हो रहा सै, तो भी टाबर सां। क्यों? हमनै असली घर का कोनी बेरा। असली घर तन्नै सतगुरु बता सै, उस रस्ते चालेगा, जिद तू वो गुड्डिया का खेल छोड़ देगा, इनमें चर्चा, चुगली, निंदा में हट जाएगा। फिर हटेगा नी, इतना कोनी हटे। चाहे कोई भी लग गया इस मार्ग पे, जो परवाह कोनी करी थी, यो सौदा तो छोड़ना पड़ेगा, यो छूटे कोनी। क्यों? हमें उसमें लपेट में फंसे खड़े सां, यो कुकर छोड़ दूंगा, मेरे बिना तो उजड़ जेगा। अरे तैं के ठेका ले रखे है सारी जिंदगी का, या बताओ भाई। बड़े बड़े हो के चले गए, बाप गया, दादा गया, परदादे गए, तैं भी चल्या जाएगा। हैं, क्यों आप आपकी करामात तै सारे काम कर लेंगे, तैं न्यू ना सोचे, उनके लिए भी किमे तो छोड़ दे करण की खातर है, उनके लिए ना, बोले मैं कर दूंगा सारा। क्यों कर देगा? तेरा कर ले, तेरा अगत में जब बोणा सै तो चाहे सूल बो ले, चाहे फूल बो ले। ये फूल बोणे से जिसने भी सतगुरु की शरण मिलगी, वो तो यो काम करण लागे तो फूल बो लेगा। अरे आगे जुगा जुगा तेरे काम आओगा, यो काम आओगा, देख ले। हैं, क्यों कहा था, अगत में मत ना बो सूल। ए इंसान, सूले बोवांगे हमें। जब नाम बता दिया, उसकी कमाई नहीं करांगे, तो फिर के कमाया? यो धन जिन भी इकट्ठा करया था, यो धन सामड़े कोनी। क्यों कह दिया, राम धन खेती म्हारे बोई क्यों नहीं अगेती? ए इंसान है, तैं अगेती क्यों नहीं बोई? ये जवान टाबर लाग रहे सैं, या अगेती बोणी सै। ये म्हारे बरगे न्यू बता, 70 साल हो गए हैं, वो टपाए दीनी, टपाए दीनी, और के कर दीनी? यो पाछे जांदा भी सतगुरु ने दया कर दीनी, कोई ठोकर लागी थी, हैं, लागी तो समझ आई थोड़ी बहुत। ए इंसान है, या जिसने भी समझ भी आई नी, उसका काम बन गया। समझ ए कोनी आंदी, म्हारा पर्दा पड़या होया सै, क्या अज्ञान का। वो अज्ञान का पर्दा हटाओगा कौन? सतगुरु हटाओगा। हमन उनकी लड़ पकड़नी पड़ेगी। जो भी आया था, वो मजबूती से लड़ पकड़ी थी। इसका में झपेड़े लागेंगे। क्यों लागेंगे? म्हारे कर्मा के। कदे कोई दुख पड़ेगा, कदे कोई दुख पड़ेगा, ये दुख पड़ेंगे, खूब पड़ेंगे। फिर दुखा का तन्नै पता लाग गया। संत सतगुरु न्यू कह सै, इंसान है, ये तेरे कर्म करियोड़े सैं, और कोई दुख कोनी। कोई भाई मांग रह्या सै, कोई बेटा मांग रह्या सै, कोई स्त्री मांग रही सै, ये म्हारा सारा लेन देन सै। नहीं, न्यू बता, माँ बाप ने कौन दुख दे के राजी सै? कई तो इसे सैं, सारी जिंदगी उस पै हळ बुहावेंगे, और बेटा कदे खेत में पैर भी कोन टेके, क्यों? उसका मांगे सै, मांगे सै, उगावेगा। तो इसे तरह म्हारा कर्जा सै नी, वो लेण देण का सै नी, कोई बाप नी, कोई बेटा नी, कोई भाई नी, कोई बंध नी, सारा लेण देण सै। अर आच्छे माँ बाप की सेवा कर जाओगे नी, उससे बड़ा सत्संग नहीं सै। सत्संग वही तेरे घर में सै। हैं, जिद बेरा पटेगा इंसान, यो मौका मिल्या था देवी देवता ने कट्ठे करके ने, तू पूजेगा, कोनी राजी होंगे। तेरे माँ बाप ने खुश कर ले, सब किमे राजी हो जाएगा। तो ध्यान समाधि तो कोनी मना मन करे, घर में प्रेम तो कर लोगे। घर में प्रेम करोगे नी जी, देखिए धक्के ते ध्यान समाधि धक्के ते लागेगी। वो ध्यान से ध्यान म्हारा हटाना पड़ेगा। ध्यान म्हारा दूसरी जगह लाग रह्या सै, यो ध्यान हट जाएगा, तेरा ध्यान नहीं रहेगा। वो जिद तेना बेरा पटेगा, ध्यान सै के ध्यान ने तो कोनी हटदा म्हारा। म्हारा ध्यान फंस्या पड़्या सै संसार में, ये बिरती सै नी बिखरी पड़ी सै, म्हारा ध्यान कुकर लागेगा? हमें घंटा 2 घंटा में ध्यान कट्ठा करना चाहेंगे, कोनी हो। ध्यान होगा तो उसका सेकंड में होगा। जिनकी भी होया था, सेकंड में ही तो होया था। पलका जिसका भी लाग गया नी, एक पलका भी लाग गया, उस परमात्मा का संग हो गया। परमात्मा तो कोन देख्या, सतगुरु तो देख्या सै नी। उन पर विश्वास करके लागेगा, जितने परमात्मा का बेरा लागेगा, बाहर कोनी मिले, तेरे अंदर में ही मिलेगा। जो इसने भी मिल्या, अंदर में ही तो मिल्या। तो इंसान यो भरम का सै नी, यो पर्दा हटा दे और सतगुरु पर भरोसा विश्वास करके न तू लाग के देख। जिन भी लाग्या था नी, जिन पाया था नी, खोज्या था, उसने पाया सै। बाहर कोनी मिलेगा, तेरे अंदर में मिलेगा। भेद बताओगा सतगुरु, फिर बताओगा, जिद नी तू चालेगा, तेरा ख्याल ही और कड़े रहेगा, तो कुकर बताओगा, है ना? वो ख्याल हटाना सै, इब नु कहो नी ध्यान, ध्यान हटाना सै मने, ध्यान फिर तेरा ध्यान लागेगा। इस तरह यो तेरा फसल का मैं अड़ंगा लिकड़ जेगा, फिर देखिए प्योर फसले फसल रहोगी। तेरे में भी ये कहे नी, ये विकार भरे पड़े सै, इब हमें नु कहांगे, ध्यान में बैठांगे, संकल्प विकल्प चालेंगे। क्यों चालेंगे? म्हारे मन ठुके पड़े सै, वो लिकड़न दे, खूब लिकड़ेंगे। मन भी भाजेगा, भाजन दे, तैं तो टिक्या रह। तैं टिक्या रहेगा नी एक जगह, मन जागा, जान दे, कड़े जागा, जब जाके छिक लेगा, फिर तैं भी टिक गया नी। कह नी रहनी के मैदान में, रहनी जिसने की बणगी, कहनी सहनी सब किमें उस रहनी में आ जाएगी। म्हारी रहनी कोनी, हमें बैठा कड़े सां, दे सारा पता है मने। हैं, कड़े बैठा सां, कड़े उठा सां, के चाला सां, हमें रहनी के बनाई। सतगुरु के सो काम के करया हमें, करके देखेगा, जिद पता लागेगा, ये भाई बातां ते तो भक्ति हो कोनी। सतगुरु कसे करे, करनी का मार्ग सै, जब करदा जागा, इसमें किसे पर सर्टिफिकेट कोनी लेना, कदे नु सोच दे हो, ना किसे ने दिखाना, तेरे आपे नी दिख जेगा, करेगा तो दिख जेगा, और नहीं करेगा तो दिखेगा। जो भी करे सै, चाहे बदमाशी करेगा उसकी भी दिखेगी, भक्ति करेगा उसकी भी दिखेगी। पड़ताल में जाके कर लिए भक्ति, ऊपर आओगी। पाप भी करेगा नी पताल में, वो भी ऊपर आओगा। चाहे कोई चीज कर ले, वो ऊपर आओगा, लुकी रवे कोनी। चोर चुराई तूंबड़ी, जल में दाबिया, वो दाबर हुआ उभरे, करतब छानी ना इंसान, यो करतब छानी रवे कोनी। चाहे किसा भी कर्म करेगा, वो ये ऊपर आओगा। तो भक्ति चाहे कितनी है लकोए लिए, ठीक है, या लकोण की चीज सै, लकोण की चीज, दाबण की चीज एक भक्ति है सै। फिर या भी दबी रवे कोनी। क्यों कोनी रवे? आखिर ने तो ऊपर आवेगी। जो भी आया था संसार में, उन करके दिखाया था, बताया था, ए इंसान, तू इस रास्ते चालेगा तो या चीज मिलेगी। जिसने लाल मिल गया, वो गाला में उछालदा कोनी हांडे, वो तो इसी चीज जगह सै, वा दाबण की करेगा, ओड़ दाब। तो सतगुरु के धोरे जाओगा, तने यो लाल देवगा। लाल जिद मिलेगा, सारी चीज ते हटेगा, निर्लेप होंदा जागा, तो तेरे में ही लिकड़िया होगा वो सौदा, तेरे अंदर सै, बाहर कोनी। जिन भी ढूंढ्या था, अंदर ही तो पाया था। फिर रास्ता बता दिया, या विधि भी बता दिया मने। फिर देख, करके देख, जिसने भी बेरा पट्या, तो दो मूली का राम कोनी यो, यो तन्ने राम मिल्या सै तो हीरे पन्ने जवाहरातां में भी तोलेगा तो भी कोनी, उसका तोल मोल कोनी, और जात पात भी कोनी, ना ऊंच नीच, ऊंच नीच कोनी, ना जात पात, बिना तोल्या सौदा देगा, देगा सतगुरु। जिन भी लिया, सिर के साटे मिल्या, सिर साटे हरी भी मिल जे तो भी सस्ता जाणे इंसान। तन्ने यो बखत मिल रह्या सै, यो टेम टपावे ना। तू हमें न्यू कहो मैं कड़े बैठूंगा, कड़े उठूंगा, तू एकांत करके तो देख। जिसका भी एकांत होया, वो एकला रह्या ए तो कोनी, वो ए तो कोनी रह्या। हमें एकांत ए तो कोनी होंदा म्हारा। हमें चाहवां सां दूसरियां ने, नहीं, दूसरियां ते के होगा? तू सतगुरु ने चाह, धोरे उसती बिठा, अंग संग सतगुरु भी बैठ गया नी, फिर देखिए। अरे तेरे तो जिक्र फिक्र जो कोई करेगा, सतगुरु करेगा, उसे तो तन्ने बात करनी सै, क्यों संसार ते बात किस ते करेगा, या बताओ कि तेरा पूरा पाड़ देगा? पूरा पाड़ेगा सतगुरु। सतगुरु जै दो रोटी नहीं देगा तो मुक्ति कड़े ते देगा? अरे सतगुरु तन्ने सब किमें देगा, सब किमें मिलेगा तो सतगुरु पे मिलेगा। और एक एक चीज लेण की खातर जावां हमें, किते एक एक चीज किमें भी ले ले, मिल जाएंगी, वो मिल जाएंगी, सारी चीज मिल जाएंगी। फिर चीज तो एक के मिली, तो सतगुरु पर लेणी तो सारी चीज मिल जाए, सतगुरु ले ले। उनके हाथ लगा दे, यो चाहिए मने, वो लेवगा नी, जिद तन्ने पता लागेगा इंसान, सतगुरु के गैल सारी दुनिया सै। जिसने भी सतगुरु मिल्या था, उनके गैल सै, और किसे के गैल एक एक सौदा ले जाइए, के सै? भरम सै। और ना तो इच्छा किसे की पूरी होई, ना होवे। एक इच्छा पूरी होगी, दूसरी खड़ी हो जाएगी, दूसरी खड़ी होगी, तीसरी लाग जाएगी। इच्छा पर इच्छा चालू हो जाएगी, को पूरी हो नी, संतोष आ जाएगा तन्ने। वो धन भी आए जिसने मिल गया, तो सारे रतन तेरे अंदर में सै। जिसने भी संतोष आया, उसने सब किमें पाया। तो इंसान भरम में ना पड़्या रहे, भरम का पर्दा हटाओगा सतगुरु। हैं, वो सौदा मिल गया नी, कहा नी, जे एक बारी भी यो रस मिल गया तो यो रस फीका पड़ जाएगा। इब भावें हांडा संसार के गैल, फिर संसार तेरे गैल हो जाएगा। क्यों? उल्टा सौदा सै। हमें छाया ने पकड़ना चाहेंगे, कौन थ्यावे? ना माया ने पकड़ना चाहेंगे, को माया थ्यावे नी, किसे की थ्याइए कोनी। कदे कोठी, कार, बंगले, ये बना लेंगे कितने, और आगे की आगे और ज्यादा तरसना हो जाएगी, के वा थ्यावेगी? ना भरे किसे की। तो तन्ने संतोष आ जाएगा, दो रोटी मिल जाएगी, लुक्खी सुक्खी मिलियो, किसी भी मिलियो, दो ही रोटी का तो झगड़ा सै। इन्हों कह दे दो रोटी, दो रोटी का खेल सै संसार का में सारा। तो तन्ने सतगुरु देगा, तन्ने संतोष भी देगा, सब किमें मिल जाएगा। तू शांति राखणी पड़ेगी तन्ने, एकदम तो मिले कोनी। क्यों? शांति जिन भी राखी, ओए मालो माल हो गया, नहीं तो सारे कंगाल सां। ल्याए तो धन बहुत घणा थे, क्यों? सासा रूपी पूंजी ल्याए थे, यो धन ए तो था, यो धन था, यो धन ऐसते ऐसते हमें एक एक लाल सै, मतलब सांस कह दे, 9 करोड़ का लाल सै, तो 9 करोड़ का लाल के सै, यो सांस भी तेरा 9 करोड़ में भी कोनी मिले। इसकी क्यों कीमत है कोनी, उनकी तो कीमत होगी। तेरा बेकीमती सौदा जाण ला रह्या सै, यो कीमत अगर करनी सै तन्ने, इसकी तन्ने करनी पड़ेगी। बखत की कीमत करिए, कीमत नहीं करेगी तो बखत तेरी आखिरी ने कोई कीमत कोनी करेगा। न्यू जागा, इस तरह कुत्ता गया, पशु मर गया, तैं भी इसी तरह मर जाएगा। कोई तन्ने पूछणिया कोनी, ना कोई याद करे। म्हारा बहम सै, भरम सै, मन्ने याद करेंगे, के करेंगे? तेरे यो भरम सै, भोळा किसे ने ना तो करया, ना कोई करेगा। करना सै तो ईब करके देख। याद करेंगे तो तू तेरे कर्मां ने करेंगे, नहीं गीतड़े अर भीतड़े ये रहेंगे बस। हैं, गीत गाए जाएंगे उसके, हैं, और के भीत होगे और कुछ भी कोनी रहे। और वो भी उनके रहेंगे जो अच्छे कर्म करे सैं, उनके गीत गाए जाएंगे। और भीत बनाई जाएगी, फलाना आया था इस संसार में, वो करके गया था, नहीं तेरे गीत भीतड़े भी वो भी कोनी रहे। वो भी उनके रहे थे। आज उनके गीते तो गाए जा सैं, उन्हें आच्छे कर्म करे थे, उनके गाए जा हैं गीत। अर भीत उनकी दे ले, द्वारा पर उनके चित्र बणाए जा सैं, उन्हें पूजे जा सैं। क्यां नै पूजे सै? उनके कर्मां नै पूजे सै। इंसान, तू इसे कर्म कर, बखत मिल्या सै तन्नै, सतगुरु मिल गया, फिर कर्म क्यों कोनी करदा तैं? कर्म करण की आजादी सै तन्नै, सारी चीज मिल रही सै, हैं, फिर किस तै डरां सां? हम इस मन तै डरां सां। कदे हमें वो देवता रुस जेगा, फलाणा रुस जेगा, सतगुरु कानी चालूंगा तो ना, तेरे सारे देवी देवते जितने भी सैं, वो खुश जिद होंगे। ए इंसान, माल चोला मिल्या सै, दे, यो चाल्या सै, यो चाल्या सतगुरु कानी, आपका उद्धार करवा गया। जो भी आया था संतां की शरण में गया, उनका उद्धार होया सै। अर नहीं तो बेरा नी यो कतरा कड़ै पड़ेगा जाके, कौणसी जूनी में जागा। ए इंसान, 84 तेरे आगे सै। कदे पशु बण्या था, पक्षी बण्या था, कौणसी कौणसी जूनियां में तो गया था, देख ले। हाँ, जिद माणस चोला मिल्या सै, इसनै हमें उए गमाण लै रहे सां, यो फेर कोनी मिले। कदे न्यू सोचो तो हमनै फेर मिल जाएगा ना। एक बारी काठ की हांडी एक करके चढ़ेगी, हैं, बार बार नहीं चढ़्या करदी, इसमें हमें उकांगे। अरे उकणा नहीं सै, ई बखत मिल रह्या सै हमनै, इसती गमाइए ना, ना टेम पास करिए, ना टेम पास करिए, काम में लिए। जो भी आया था, उन्हें काम में ही तो ली थी। तो तेरा टेम सै या बखत सै लिकड़ गया नहीं, फेर तन्नै कोई ना तो कहेगा अर ना किसी ने कहा। तो भाई देख, सतगुरु की दया तै हमें अनपढ़ आदमी, अरे तो हमें तो पढ़े लिखे सो, अनपढ़ आदमी पर भी किमें न किमें किन करवाया, यो किन बताया रस्ते का? सतगुरु यो बतावै सै, देख लो, के करवा दे सै, अनपढ़ां पर करवा दे, तामें पढ़े लिखे, तामें तो सारी चीज के करण योग्य सो। करोगे तो देखिए, इस करणी का मार्ग का तमनै पता लागेगा। करणा के था, रुकणा सै। रुक भी गा नी संसार में कोई भी सै। पाणी सै हालै सै, इतने के दिखेगा किमें? किमें भी कोन दिखे। रुक जेगा, पाणी टिक जेगा, तो चाहे मुंह देखियो, किमें भी देखियो, इसे तरह हमनै भी रुकणा सै। रुक के न देखेगा नी, फेर तेरी बेरा पटेगा। रुक गया, पाणी टिक गया, जितने हालै नी गा, म्हारे विचार सै बिखरे पड़े सै, ये म्हारे कट्ठे भी हो जाएंगे नी। ध्यान यो ए सै। हम ये न्यू सोचां ध्यान और किमें, म्हारे विचार बिखरे पड़े सै। ये बिखरे होए विचार कट्ठे भी हो जाएंगे नी जी। देखिए ध्यान का जिद बेरा पटेगा, ध्यान सै के इंसान तेरा भरम में पड़्या सै तैं, तेरा भरम में पड़्या सै, यो ज्ञान ध्यान तेरा उरै सै, और कोई ज्ञान नहीं, कोई ध्यान नहीं। तैं तो जो भी आया था, इसे जगह तो मिल्या सै, इस पृथ्वी पर सै नी, जो कुछ सै, उरै सै। जा ना तो किसी नै ओड़ै लोक में उसमें मिलेगा, और ना मिल्या, मिलेगा तो आड़ै मिलेगा। सतगुरु मिल्या तो हमनै आड़ै मिल्या, भाई बंद मिले तो आड़ै मिले, परिवार मिल्या तो आड़ै मिल्या। तो फेर आगे पर ना छोड़े, आगे मिल जेगा। जिसनै भी मिल्या था, पाया था तो उरै पाया था। तो मेरे भाई देख, करणा सै तो करोगे तामें, और तो कोई करे कोनी। ये शुभ कर्म कोई कर जेगा, कोई कर जेगा नी। जोड़ जोड़ के धन है, और कितना ही दे दियो। काल एक मंदिर में गिणे थे, बोला, 6 दिन हो गए, और रुपये गिणने में कोनी आंदे। हैं, तो इतना धन भी कमा लिए, तो काम के आओगा? वो छोड़ के चल्या जाएगा। हैं, छोड़ के चल्या जाएगा, तो पाछले से उस धन तै किमें भी करियो। तू कर्म कर, कर्म करेगा, जिद तन्नै बेरा लागेगा। ए इंसान, तेरे पर वा शक्ति सै, तेरे पर पावर सै, जिसनै भी मिल्या था, तेरे अंदर तै मिल्या था। शक्ति उठ गया, जागृत सा अपनी ये निकार शक्ति, ये सारी सक्रिय सै। क्यों, किसे तै भी कम कोनी। फिर को के करेगा, वो सब तै कम हो जाएगा। कम क्यों हो जाएगा? उसकी अपना पता लागण लग जाएगा, यह वस्तु खोनी सै, तो दूसरे तै विरोध करके खो देगा, निंदा करके खो देगा, या खोनी सै। न्योंदा जागा, जो वजन होगा नी, चाहे कोई चीज भी लगा ले, जिसमें भी वजन हो जाएगा, वो न्योण लाग जाएगा। हैं, फल लागेगा तो दरखत सै, फल लागे तो न्यू हो जाएगा। वो सारिया की सहन करनी लाग जेगा, तो नीचा होण लाग जेगा। अर भाई ऊपरा नु मुंह ठाओगा, ऊपरा नु थूकेगा तो आप में पड़ेगा। किसे ते भी नू ना सोचो, आप तो बड़े मान ल्यो सारे। आप तो बड़े मानोगे तो तामें बड़े हो जाओगे, एक दिन जिद बेरा पड़ेगा। अर हमें आप ते स्याणा किसे ने मानदे कोनी, हमें स्याणे सां। या स्याणप छोड़ दे, दूसरे ने देख बेरा पड़ेगा। किसे पर लेवो तो अच्छी बात ले लिए, अच्छी बात लेंदा लेंदा तेरे में सारी अच्छाई आ जाएगी, नकार शक्ति निकलण आ जाएगी। दूसरे की देखिए, अच्छाई देखिए, इन यो करया कुकर सै, कुकर करया सै। अरे जिसने भी करया था, वो इस रस्ते चाल लेते। पूरब कानी चालेगा इंसान, तो तने पीछे कानी चालना सै। सतगुरु नु को सै, यो तो मार्ग संसार का सै, यो रस्ता छोड़ना पड़ेगा। इस कानी चालेगा नी, तो संसार का तेरा भिड़ाव होगा। क्यों संसार इस पूरब कानी चालेगा, तुम पिछम कानी चालेगा, तो रस्ता सै पतला हो, फिर टकराव होगा उसमें। जो भी आया था, टकराया था उन्हें, टकराए बिना तो ज्ञान ही कोनी हो, संघर्ष करना पड़ेगा। सतगुरु नहीं करवाओगा तो उसकी ज्ञान नहीं होगा। जब निंदा चुगली उसकी नहीं चालेगी, उसकी क्या है का पता ही नहीं होगा। कुकर होगा उसकी तो फुलाया फुलाया सै, उसकी के बेरा। तेरे में कमी हो तो निंदक हो तो तेरी कमी काढण लाग रही सै। अर हमें उन बुरा बतावां सां, नहीं, वो तेरी कमी हो है काढेंगे। अर हमें सच्चाई हो तो सच्चाई बताण लाग रहे सै। अर हमें उन पर विरोध मानना चाहिए, नहीं, विरोध नहीं मानना चाहिए। उन्हें मित्र मानना चाहिए, धोरै रखना चाहिए उन्हें। हैं, वो तेरी सारी कमी काट देंगे एक दिन, तन्ने उजला बना देंगे। क्यों? एक महात्मा था, जाया करता सवेरे पहले नहाने, और एक प्रेमी था, वो लेंदा उसको मुट्ठी रेत की मारदा, रेत की मारदा, करदा करदा रे वो महात्मा तो जांदे जांदे 15-20 साल हो गए। अर एक दिन वो प्रेमी चोला छोड़ गया। चोला छोड़ गया तो वो महात्मा न बेरा पट्या भाई, प्रेमी तो गुजर गया। और महात्मा बहुत रोया भाई। नू बोल्या, "रे ओ प्रेमी।" बोल्या, "जी आप तो भी आच्छे सो, तो तेरे गैल दुश्मनी करया करदा। नू बता, रोज की धूल फांक्या करदा।" अरे बोल्या, "वो धूल कोनी फांकदा मेरे में, वो नू कहता, जा अगर थोड़ा सा भी डिग गया ना तो तेरे में धूल सै, वो तो मन्ने चिताया करदा।" हाँ, और हमें उन पर विरोध मान लिया। प्रेमी हो सै नी, वो तो तन्ने मजबूत करेंगे, मजबूत करेंगे, डिग नहीं जाएगा, वो चेत जाएगा। जै अगर या कमी होगी तो, या कमी हो जे तो, या कोनी सोचदे हमें, हमें उन पर विरोध उल्टा मान लिया, नहीं, उसमें फर्क के रह गया? तू उनने स्याणपत जो सै नी वो उनने दे दे, तै भोलपण ले ले। लेंदा लेंदा, और देखिए तने इस संसार में तो वो काट देंगे, उजला वो करेंगे। ध्यान समाधि कोन लागे कदे, नो सोच दो, हमें ध्यान समाधि लगा लेंगे, कुकर लगा लेंगे, म्हारी समाधि दूसरी जगह ते हटेगी जिदे लगावांगे। तो सतगुरु तने या विधि बताओगा, संसार में ते लिकड़न की, जो भी आया था वो लिकड़ गया। कोई न कोई साहिब का बंदा कूद सके सै, नहीं सारे उस फंदे का में रहेंगे। क्यों रहेंगे? संता की शरण में आया हो तो कूद गए। एक महात्मा जान ला रहा था, जांदे जांदे चादर ले रहा था। न्यू बोला, "महात्मा जी, या चादर तो तेरी पाटी पड़ी सै।" बोला, "पाटी पड़ी सै?" अरे बोला, "कोई कोई इसे सै यार, पाड़ दे सै।" बोला, "कौन पाड़ दे सै?" बोला, "या चादर तो मैं ढकूं सूं, चादर तो मैं ढकूं सूं, सवेरे 4 बजे, 3 बजे ढकूं सूं मैं या चादर। अर कोई कोई प्रेमी सै इसा वो डटदा ए कोनी, चादर का मैं कोदा सै। क्यों सवेर की टेम पर या चादर घले है, कोकला नींद हो सै कुकर उठेगा, हैं? अर कोई कोई मारेगा छाप के, वो सोवे कोनीगा, उस टेम पे उस चादर का मैं को लिकड़ जेगा, कोई है जागा, कोई जागा, इसी बात कोनी, जा गए सैं संसार में, उस चादर ने के भी परवाह नहीं मानेंगे। क्यों मानेंगे? उनती पता लग गया, पूर्ण सतगुरु मिल गया, वो उस चादर का मैं को लिकड़ देंगे, पाड़ देंगे, किसी की भी कोन छोड़ी। तो सतगुरु वा ताकत देगा तन्ने, वा ताकत तेरी जगाओगा, नींद का, भूख का, इनका गुलाम नहीं होगा, किसी चीज का भी गुलाम कोन छोड़े। तू गुलाम होणा था, उसका हो गया सतगुरु का। या चीज देगा सतगुरु। जिसनै भी या चीज मिली थी, वो बेपरवाह होए थे कि क्यों सारी चीज दे दी, सतगुरु मिल गया तो लेखा निमट गया। अरे जिसनै सतगुरु मिल गया तो कमी कौन सी रहगी? हमनै सतगुरु कानी चालदे कोनी, चाल के देखो सतगुरु के सै। जिसनै भी सतगुरु मिल्या था, वो बेपरवाह हो गए। परवाह किस चीज की मान्नै दे, न्यू बताओ, यो संसार तो गेड़न का सै, गेड़ के न फेर तेरे पर ताड़ी बजावैगा। देखिए, न्यू कहेगा, "वो देख ले महात्मा, वो देख ले भगत, यो ताशे खेलण लाग रह्या, न्यू करण लाग रह्या।" और जिस देखिए गेड़ेंगे नी, फेर तेरे पर हंसेंगे, हैं, और उनकी हंसी जिद खत्म होगी, तो इनकी परवाह नहीं करेगा। कोई दिन तो विरोध करेंगे। क्यों विरोध करेंगे? किरा यो डिगे जा, किरा डिगे जा, डिगे डगाओ करे था, सागीड़े का पल्ला पकड़ लिया, इसके वो डिगण देगा। अरे तन्नै हाथी की सवारी पर बिठाए दिया, कुत्ते ओड़े तई कड़े पहुंचेंगे। सतगुरु या चीज देगा तो देख, हमनै तो किने दिया, करया, तो यो सतगुरु का संग होया थोड़ा बहुत, थोड़ा बहुत होया नी संग सतगुरु का, तो न्यू कह दिया घड़ी दो घड़ी का है वो तेरा। जिसनै भी मिल्या था नी सत्संग, आध घड़ी का भी मिल गया, उसका जीवन बदल गया। अरे हमें तो रात अर दिन सत्संग में जावां, हमें बदलाव क्यों कोनी आया? सत्संग में जाणा का फर्ज यो है, बदल जेगा हो। जो भी आया था संसार में, बदले तो थे। एक महात्मा धोरै भी गया, मेरे बरगा, बोल्या, "जी, मन्नै भी नाम दे दे।" बोल्या, "नाम तन्नै के दे दे, फलाणा जगह जा तू, फलाणा जगह जा, अर वो देगा तन्नै भाई, वो ज्ञान देगा।" एक महात्मा सै ओड़ै, है कि ओड़ै गया, न्यू बोल्या, "भाई, तैं बदल जा, बदले बिना चाहे कोई भी हो, ज्ञान कोनी होवै।" तो बोल्या, "भाई, तन्नै तो के बताऊं, फलाणी जगह मगरमच्छ सै, ओड़ै जा तैं।" हाँ, कि उसती सोच्या, उरे तो ओड़ै घाल दिन्या। तो मगरमच्छ धोरै गया, मगरमच्छ नै न्यू बोल्या, "जी, मन्नै तो फलाणा महात्मा घाल्या है।" बोल्या, "यार, मैं के बताऊंगा, मैं तो तिसाया मरूं सूं।" "तिसाया मरै सै?" "हाँ।" "अर पाणी में रह रे?" "अरे पाणी में के सै, मेरे भीतर कोन जांदा।" बोल्या, "तू एक काम कर, पलट जा, पलटेगा न तो तेरा मोरा खुल जेगा, यो भर जेगा, तेरी तिस मिट जेगी।" तो भाई इंसान, तैं भी पलट जा। पलटदे कोनी, हमें संसार के गैल्ले रहवां सां, हमें पलटदे कोनी। तैं इन तै मुंह मोड़ लेगा नी, जिद बेरा पटेगा, तेरा बेरा पटण लाग जेगा तन्नै। जो भी आया था आपका बेरा पाड़्या था, हमें पाड़ां दूसरे का बेरा। ना दूसरे कानी तै ख्याल हटाओ और आप कानी जोड़ो। सतगुरु या एक सीख दे सै। कोई भी महात्मा आया, सभी नै विकारां तै इन तै हटाए सै, राम का नाम ले। राम का नाम सै के अच्छे कर्म करे। अरे हमें मान्नां ही दूसरे की कहे में, क्यों मान्नां? दूसरे की सीख मानांगे तो हमनै भिखारी बना देगा, बना दिया दूसरे भिखारी, ये तो सांप है। हाँ, हमनै भिखारी होणा था। सतगुरु का या जिसनै भी मिल्या था नी, वो सतगुरु के भिखारी होए थे, वो मालो माल हो गए रे, वो भीख देंगे। सतगुरु पर भीख मांगो तो सतगुरु ही मांग लो। तो मेरे भाई, दे 2-4 मिनट बोलां सां, करां सां, तो सतगुरु बुलवाओ सै। हमें के बोल दे दे, अनपढ़ आदमी के कर देगा? जिन भाई देख प्रसाद नहीं लिया, प्रसाद ले लियो सबको। राधा स्वामी। हैं? आगे राधा स्वामी की कीजे विमल प्रकाश हमें रस दीजे। आरती आगे राधा स्वामी की कीजे विमल प्रकाश हमें रस दीजे। चित कर चंदन, हित कर माला, आन चढ़ा। कुछ व्यापै नहीं, छूटै सब उतपात।